प्रस्तुत करता है SAR video. Siyavar रामचंद्र की जय। परम श्रद्धेय अखिल ब्रह्मांड नायक पार ब्रह्म परमात्मा प्रभु श्री रामचंद्र जी के पावन कथा सुंदर सत्संग करे के सौभाग्य प्राप्त होय हे। ये सत्संग के द्वारा ही व्यक्ति के जीवन के विकास संभव हे। हर व्यक्ति के जीवन में परिवर्तन लाए जा सकत हे। एकर माध्यम हे रामचरित मानस। रामायण कलयुगिया मानव मन बर औषधि के काम करथे। एह कल्प वृक्ष हे, कल्प वृक्ष। जीवन के सब मिट जथे दुख तकलीफ चिंता, तीर म आके सुन ले राम कथा हरिंछा। राम कथा ल सुनिच हे दाई पार्वती, धन्य होगे जीवन ओकर निर्मल होगे मति। घोलहा अंडा म जीव परगे, हुंकारू ओह भरिस गा। घोलहा अंडा म जीव परगे, हुंकारू ओह भरिस गा। दाई के पेट म रहि के भइया, सुघर मानव तन ल धरिस गा। याज्ञवल्क्य भरद्वाज मन डुबकी लगइन हे, राम कथा के महिमा ल सुनिन अउ सुनइन हे। काकभुसुंडी कौवा घला कहिस राम कथा के सार ल, गरुड़ जी सुनिच अउ करिच अपन उद्धार ल। त समझदार होएच ले नइ बने भइया, समझदार बने बर हे त समझदारी करे बर लागही, अउ समझदारी करे बर हे त सत्संग में आए बर लगही। तो आओ, सुंदर ये पावन सत्संग के सौभाग्य प्राप्त होए हे। गणपति वंदना के साथ मानस यात्रा प्रारंभ करथन। बोल सिया रामचंद्र की जय। हे गौरी नंदन, हे गणराज, हे गौरी नंदन, हे गणराज, बिनती सुन लेबे आज। मुसवा सवारी म लउहा आके रख दे हमरो लाज। मुसवा सवारी म लउहा आके रख दे हमरो लाज। हे गौरी नंदन, हे गणराज, हे गौरी नंदन, हे गणराज, बिनती सुन लेबे आज। मुसवा सवारी म लउहा आके रख दे हमरो लाज। मुसवा सवारी म लउहा आके रख दे हमरो लाज। लंबा सोंड़ सुपा सही कान, पेट हवय बड़ भारी। गजानन पेट हवय बड़ भारी। एक दंत वाला तुही ल कहिथे, भुजा हवय तोर चारी। गजानन भुजा हवय तोर चारी। तोर बिना सब पूजा अबिरथा, तोर बिना सब कारज अबिरथा, कहिथे संत सुजान। मुसवा सवारी म लउहा आके रख दे हमरो लाज। मुसवा सवारी म लउहा आके रख दे हमरो लाज। नइ जानन तोर पूजा सेवा ला, नइ जानन तोर भजन ला। गजानन, नइ जानन तोर भजन ला। राम कहानी तुलसी के बानी, बताबे सत्संग ला। गजानन, बताबे सत्संग ला। रिद्धि सिद्धि ला संग म लाबे, रिद्धि सिद्धि ला संग म लाबे, गणनायक महाराज। मुसवा सवारी मा लउहा आके रख दे हमरो ला। मुसवा सवारी मा लउहा आके रख दे हमरो ला। ईश्वर जीव भेद प्रभु सकल कहो समझाई। हो रामा, सकल कहो समझाई। जाते होई चरण रति, शोक मोह भ्रम जाई। हो रामा, शोक मोह भ्रम जाई। तोर बिना सब पूजा अबिरथा, तोर बिना सब कारज अबिरथा, कहिथे संत सुजान। मुसवा सवारी मा लउहा के रख दे हमरो ला। मुसवा सवारी मा लउहा के रख दे हमरो ला। हे गौरी नंदन, हे गणराज, हे गौरी नंदन, हे गणराज, बिनती सुन लेबे आज। मुसवा सवारी मा लउहा आके रख दे हमरो ला। मुसवा सवारी मा लउहा आके रख दे हमरो ला। मुसवा सवारी मा लउहा आके रख दे हमरो ला। मुसवा सवारी मा लउहा आके रख दे हमरो ला। मुसवा सवारी मा लउहा आके रख दे हमरो ला। प्रेम से बोल गजानन स्वामी की जय। श्री रामचरित मानस ला संत शिरोमणि बाबा तुलसीदास जी महाराज हर, हाँ, कांड के माध्यम ले रचना करे हे। हाँ जी। मैं आप मन ला पावन प्रसंग, हाँ, अरण्य कांड के पंचवटी के पांच माया, हाँ, बताए के कोशिश करत हूँ। हाँ। श्री रामचरित मानस में अरण्य कांड के उही महत्व हे, हाँ। जेन महत्व श्रीमद् भागवत में, हाँ, 11वां स्कंद के हे, हाँ। अउ महाभारत में गीता के महत्व हे। हाँ जी। तो पंच याने होथे पांच, हाँ, अउ बटी याने होथे बनावटी बात। हाँ। जेन जगह म पांच ठन माया होइस, हाँ। ओला कहिथे पंचवटी। हाँ। अइसे तो संत मन बतइन कि अरण्य कांड में, हाँ, 14 ठन माया हे। हाँ। लेकिन ये पंचवटी म पांच ठन माया सकलाय रहिस हे। बट विल्व रसाल कदली पीपल, उनसे चहु ओर सटी थी वह। सटी थी वह। कोमल विशाल वन पत्तों में परिपूर्ण पुरी पटी थी वह। पटी थी वह। बेलों या लता वितानों में वन देवी सी लिपटी थी वह। लिपटी थी वह। सचमुच ही वो बसंत रानी पुष्पों से लदी डटी थी वह। डटी थी वह। प्राकृतिक साज श्रृंगारों से जगमग थी और जटी थी वह। जटी थी वह। उस वन की नाटकशाला में कवि की नायिका नटी थी वह। नटी थी वह। त्रिभुवन की शोभा को लेकर दंडक वन में प्रकटी थी वह। प्रकटी थी वह। वारी जिस पर बैकुंठ स्वर्ग, ऐसी प्रिय पंचवटी थी वह। राम धाम ऐसा बना, सुंदरता का धाम, पंचों में पावन हुआ पंचवटी का नाम। इही पंचवटी में भाई, हाँ। लक्ष्मण जी, हाँ। प्रभु श्री रामचंद्र जी सो, हाँ। ज्ञान, वैराग्य, हाँ। माया, भक्ति के संबंध में हाथ जोड़ के निवेदन करके पूछथे। हाँ भैया। कहिस कि प्रभु, हाँ। ईश्वर जीव भेद प्रभु सकल कहो समझाई। समझाई। जाते होय चरण रति शोक मोह भ्रम जाई। भ्रम जाई। पूछिस, कथे कि प्रभु, हाँ। ईश्वर अउ जीव के भेद ला बतावा। बतावा। हाँ। ओ माया काय, हाँ। ओ ज्ञान काय, हाँ। ओकर बारे में मोला बतावा, जेकर से मोर अज्ञानता भाग जाए, हाँ। अउ ये किस्मत हर जाग जाए। भला बताओ तो, हाँ। बड़े भैया सो लक्ष्मण जी महाराज हर सुंदर कथा ला पूछत हे। हाँ। इही कथा ला माता पार्वती ही तौन हाँ। भगवान शिव जी से पूछिस। हाँ। पक्षीराज गरुड़ जी ही तौन हा हाँ। काग भुसुंडी से पूछिस। आजकल जोगिया प्राणी मन कोनो राम कथा ला नहीं पूछे। आज के मन काला पूछथे? तो सबो पूछथे तोर काम धाम कइसन हे? कइसन हे? बारी बियारा खेत भर्री अउ मकान कइसन हे? कइसन हे? बखरी के साग भाजी खेत के धान कइसन हे? कइसन हे? लोग लइका बेटी दमांद अउ समधी सियान कइसन हे? कइसन हे? बइला भैंसा गाय गरुवा छेरी कुकरी कइसन हे? कइसन हे? चना बटरा गहूं कोदो तिली अंकरी कइसन हे? कइसन हे? टिरिर टिरिर करत रथे ओ हमर सास डोकरी कइसन हे? कइसन हे? घूमत रहिथे दिन भर ननंद छोकरी कइसन हे? कइसन हे? सबला पूछिस तिखार तिखार के, तोर काम धाम कइसन हे? फेर कोनो ये नहीं पूछे भैया, भगवान के चरण में ध्यान कइसन हे? अरे लक्ष्मण जी हर पूछिस, माता पार्वती हर पूछिस, भरद्वाज जी हर पूछिस, गरुड़ जी हर पूछिस। अउ सुंदर भैया, पावन प्रसंग हर चलत रहे। प्रभु श्री रामचंद्र जी हे तौन कथे कि लक्ष्मण, अरे तैं हा कथा पूछत हस जी, लेकिन इहाँ सूर्पनखा ह आए बर निकल चुके हे, तोला पता नहीं हे। हमर मन के कथा ह पूरे नहीं रहय, व्यथा हर शुरू हो जाही। एकर सेती ना थोरे म सब कहूँ बुझाई, थोरेच कन म जल्दी जल्दी तोला ए कथा ला कहे के कोशिश करत हूँ। सुनहु तात मति मन चित लाई। ए राम कथा ला जब सुने बर हे तो कइसना, तो मन, मति अउ चित, ए तीनों ला लगाबे ना, तब कथा समझ म आथे। तो थोरे म सब कहूँ बुझाई, सुनहु तात मति मन चित लाई। तैं मन ला लगाबे, चित ला लगाबे, हृदय में बसाबे, तब राम कथा समझ में आही। अउ देखव ना, सच बात हे, कतको झन मन रामायण सुने बर आथे जरूर, लेकिन तन ह कोनो डहार हे अउ मन ह कोनो डहार हे। अरे तन ह कीर्तन में हे अउ मन ह बन में हे, ऊपर छवा प्रेम हे अउ छल कपट मन में हे। तो वइसने कथा समझ में आही का? नहीं आवय। तो कहे के भाव ये हे कि जब भी हमला सुंदर सत्संग करे के मौका मिले तो ध्यान लगा के, मन लगा के ये राम कथा ला सुनना चाहिए।